माता जी मर जाता रही एक घरे माता जी मर जाते रे बबुआ तब पतो लोग सोचता कि माई मर गईली तब माई के सबसे पहले पतो हो जाता रे भीरी कि माई के नथियावा केने बा पहले हमरा के निकाले दे कि ना बबुआ हां कान में केने में सब लोग सब कोई के फेर में रहेला हां लेकिन पतो लोग वही के फेर में रहेला हां कि ना बबुआ अच्छा है माई के खटिया लोग अरे बिग द लेकिन माई रहली है तो ठीक रहली हो लेकिन खैर कोनो बात ना हो कहे के कैसे एगो बता दे मास्टर से तराई नहीं है वो घरी से सब लोग रोता बबुआ आँख से आंसू गिरावता माता जी चल गई कहाँ चल गई माता जी के पोता पोती सब लोग रोता कहता कि बेटा लोग रोता बबुआ पतोह लोग रोता कि अरे हमनी के अरे छोड़ी माई अरे गई कि माई के कर्जा सदा सको चाचा हो एगो श्रवण कुमार रहले माई के कर्जा चुकावे के चले लेकिन चुका ना पइले लेकिन आखिर श्रवण कहां गइलो उतलो कर देले ना भाई तो उतलो लोग नहीं के करत माई के तबीयत खराब बा बेटा मेहरारू को फेर में लगता मेहरारू को कहते कि जाइए ना थोड़ा शॉपिंग करके ला दीजिए उठला ली और वो लक्ष्मी को उठला ला दीजिए तो धराक से कहाँ से तो कर्जा करके पैसा चली हो तो मेहरारू को उठला ली लेकिन माई वही द्वार पर खटिया पर सुतल बारी माई कहते कि बेटा एगो तनी एक खुराक दवाई लिया तो डांड में दर्द बा लेकिन ई बेटा के नहीं बुझत बबुआ आजकल के सरवाने होलो इहो आजकल के सरवाने बेटा हो घरी के सरवण के देख एगो इलो सरवन होता लो अरे मत पूछो सब लोग रोता कहता कि माई कि अरे हमनी के अरे छोड़ी माई अरे गई अरे अखिया से अरे हर घड़ी अरे अब तारो चेंज हो जाए कैसे कि अरे केहू से चुकी ना हर दुधवा के कर्जा सब लोग रोते कि माई के कर्जा केहू से ना चुकी ना कहता लोग कि अरे हमनी के हर छोड़ी माई हर गई लुबाराई हर रखिया से हर घड़ी हरे अवतारो से चुकी ना तू दबा माता जी के नाम को दिल में चोट लागे ममता बाबू सैकड़ों रुपए के पुरस्कार देने बार बार हार्दिक अभिनंदन करते हैं बबुआ जकरा माई नहीं है ओकरा से जाके पूछी वो कितना भागा बारे सब लोग रोता कहता हमनी के छोरी माई कवना दे सवा हमनी के छोरी माई
लोग सासे नु रोनी हो तो तकाई हमरा भी सासे नु रोनी हो तो रउआ लोग सबसे ज्यादा फर्ज बनता हमरा के कुछ देवे के ओ माता जी के नाम हां आज वरदान तुम करी कैसे कि आज वरदान करे के बाद ए बबुआ हमनी के छोरी माई दोन करुणा दे सदा मौसी आहा तो मौसी कहाँ थे ठीक नहीं लगो मौसा से कहाँ बारे मौसा के नाम सुतल बारे मौसा के नाम सुतल बारे का फोटो यूपी में ए बबुआ ए घर परिवार के सब लोग से कहब कि माता जी के नाम पर दान करे के भाई कैसे कि आज रहे जो दान कर दे हो तो ये हमारे घर में पैसा नहीं खींचे पूजे की ना उस सब माता जी के नाम पर लिखा था कि आज रौरा द्वार पर कार्यक्रम होता तो रौरा कार्यक्रम में आज रौरा नाम पर हाथना लोग रौरा पे शामिल बा माई के लइका आज माई जितना पाप पहले हुई है जब आदमी मर जाला चाचा तो ओकरा के 11 दिन रिमांड पर रखल जाला 12वां दिन जजमेंट होला आ 11वां दिन जोनी में भेजल जाला कि ना बबुआ 11वां दिन रिमांड पर रखल जाला कि आज तोरा से पूछ ले हनी कि तू का पहले बार खून आ का पहले बार गलती ओकरा बाद 12वां दिन जजमेंट होला कि तोहरा के कौन सजा दिया हो तब 12वां दिन सजा दियाला आ 13वां दिन में वो सब के फैसला कर के आ कितना पुण्य कइले बार कितना सही कइले बार सब के माइनस क के आ तब कोनो जोनी में भेजल जाला ऐसे ध्यान देवे पड़ो हमनी के छोरी माई करना दे सवार माता जी के बड़ बेटा आँख से आंसू गिरावता रे कहता रे बबुआ हार तोहरे खातिर रोता रे तोहरे खातिर रोता रे हार देखो तार कहाई सोचो कि माता जी के बेटा उठा बने कि ना माता जी के बेटा उठा बने कि ना क्या बने रौरा बने रौरा कुछ हम कहता तो कुछ बुझाता लो दिल में तो का कौन ए बबुआ बेटा उठा सब लोग रोता बबुआ पोता पोती सब लोग रोता कहता कि माई
दादी कहाँ चल गईलू